भाई, राम ने भूंडी तो बना दी, पर के करां, रहना तो पड़े ए सै। पड़े सै रहना। तो बहू का के दोष है बेचारी का? के देख्या ही भाई? ना भाई, देख के के लिया, बालक सै इब तो वा, पर इब कर भी के सकां हां। इसने घर ने भी नहीं भेज सकता, क्यों बेचारी के पीछे किमे सै कोन्या। भाभी सै, वा वो ना बुलाया करती इसने। अर जै भेज दी तो इसने जीने ना देगी वा। धर्म संकट में फंस रहा हूँ, करूँ तो करूँ के? तो भाई, उड़े क्यां तै भेजे सै? घर रह आ रही हो, आड़े रह लेगी। उसने किसे चीज की कमी थोड़ी ना सै। क्यों दुखी हो रहे हो अम्मा? गुल्लू तो गया है, हम भी थारे बेटे बरगे हैं। अर होणी ने कौन टाल सके है? या तो होणी थी, लिख राखी थी भाग में। इब भूल के ना इसने, अर आगे जिंदगी जीनी पड़ेगी। अर भाई, क्यों चिंता कर रहे है, जब पूरा परिवार गेली खड़ा है तो? अर मैं तो यो ब्याह का कार्ड देण आई थी, तेरे भाणजे का ब्याह है ना। ब्याह तो सै, आवांगे ले पाटड़े पे तो। भाई, बुरा ना मानो तो एक बात कह दूं, मेरे तै थारा दुख देख्या कोनी जाता। मैं नू सोच रही थी, कोई दिन आड़े रह जाऊं, नू है, बहू का भी जी और सा हो जाएगा। बहू का के मन और सा होगा, जिद भी देखूं, बेचारी भीतर रोंदी ए पावै, अर तू उरे कुकर डटेगी? तेरा आप घर ने ब्याह का बोझ पड़ रहा, म्हारी तो कटेगी, उस पर कट जाएगी। तन्ने तो उठे का भी संभालना जरूरी है। भाई, उड़े संभालण तो बालक रहे, इनकी चाची ताई रही और इनकी बुआ और आ रही सै, आप संभाल लेंगी। नू है, आड़े बहू ने समझा बुझा के ना मैं ब्याह में भी ले जाऊंगी। देख ले। सही कहा मामा। चलो छोड़ दियो भाई, जो मान जा तो बहू का मन और सा हो जाएगा और चली जाएगी, थोड़े दिन तो भूलेगी वा। अच्छा, मामा। जीजी धोरे बैठा हूँ। बेटी तू चाल, जा बेटा, तेरी भाभी धोरे। के करां भाई, वाणे ठाणे भी करने पड़े हैं, सारे काम देखने पड़े जिंदे जी। काम तो सारे करने पड़े हैं। जीजी, क्यों बावली हो रही है? कद तै नू अपनी जिंदगी खराब करेगी? देख, जो होना था, वो तो लिया हो। इब नू क्यों आंख्यां ने खराब करन लाग रही है? है बावली, चुप हो जा, नू ना रोया करे। एक बात बता ना जीजी, इसा कुण सा बुरा कर दिया था मैंने? वो सब मेरे गेल होना था के? तन्ने कोई बुरा ना करया, बुरा तो भगवान करे है हर उस आच्छे माणस गेला जो इस धरती पर एक आच्छे काम करता हो। और फिर मेरा देवर तो कितना अच्छा था। बेटी, न्यू बता, रोए तै के बनेगा? देही का कोख कर लेगी तू अपने का। अर बेटा, होणी हमेशा अपने बल चलाया करे, ना वो जांदा बाहर और ना उसका एक्सीडेंट होता, तो आज मेरा बेटा हमारे बीच में होता। बुआ, सब नू ही सोचे हैं, अक मैं फेर तै आंसू खेल लूं, अपनी जिंदगी में नॉर्मल हो जाऊं, पर क्यूकर होऊं? अपने इस दुख ने कड़े लुकोऊं मैं, किसने सुनाऊं? मैं समझूं, कोन्या रहा जाता, तू कितनी ए कोशिश कर लिए और कितने तन्ने बाहर के आके समझा लेंगे। कितने कितने सपने देखे थे हम दोनों, इब तो यो घर खावण ना आवे। अरे बे, तेरी उम्र ही के है? एक साल सारा ब्याह ना होया था और इतने में या अनहोनी होगी। नू ए भाग फोड़ देते तो भगवान ने, लिखता है ना सब कुछ। बेटी, रोवे ना, टाइम के साथ सब कुछ याद आया करे, रह रह के कालजा उठ्या करे। थाम ले बेटी अपना आप ने कुकर। उसकी इतनी जिंदगी थी। कई बार तो इसा जी करे बुआ, मैं खा पी के खुद ने भी खत्म कर लूं। ये किसी बात करण लाग रही सै? तेरे सुसरे कान तो देख, आए मेरे भाई कानी देख एक बार तू, उसने तो अपना छोरा खोया सै। के उसका दुख कोनी होता। और तू न्यूए रोएगी ना, तो वो भीतर ही भीतर और टूट लेगा। संभाल बेटी। संभाल अपने आप ने। जब तू खड़ी होगी ना, जब काम चलेगा, ना तो यो सारा कुणबा, यो सारा समाज तन्ने ताने मारण लाग जाएगा। खड़ी हो लाडो, न्यू ना करे। श्याणा, या तो रोए जा है सब दिन और बीमार होती जाण लाग रही है। कितना टाइम हो गया इसकी बीमारी ने। अगर भाभी ने इतना लंबा टाइम हो गया तो बढ़िया जगह दिखा देंदे। एक बात बता, जब भीतरली चोट लागे है, जब गोली दवाई काम आया करे? कोन्या आती। तो इसमें आपां भी क्या कर सकां? आपां तो कुछ ना कर सकते, पर तू न्यू देख, बेचारी पे कितनी बड़ी बिपता पड़ रही है। इसका मन के कहता होगा? कदे तो मरण भाजती होगी, कदे रुक जाती होगी। देख श्याणी, भगवान की करणी आगे किसकी चाले है? भगवान ने जो करना था, वो कर दिया। कहण ने तो वो भगवान है, बुरे टाइम में साथ देवे, पर बुरा टाइम भी तो वो ही देवे है। म्हारे तो कोए देवर जेठ भी कोन्या, अक उसके पल्ले ला देवे। देख श्याणी, तू है तो अलग, ना तो इसा बुरा टाइम में लुगाई मैं तो ताने मारया करे, और तू उसका इतना साथ दे रही है। मैं तो उन लुगाइयां ने पागल समझूं हूँ जो मैं के ताने मारे। अरे, इसे टाइम में जब लुगाई ए लुगाई के काम नहीं आओगी, तो न्यू क्यूकर काम चलेगा? अरे, या तो बेचारी है भी इतनी भोली, अरे, इसकी तो इतनी उम्र भी ना हुई है। मैं न्यू कहूँ हूँ, इसने ना इब ले चालांगे अपने ब्याह सिकमे घर में, और फिर इसका कोई अच्छा सा रिश्ता ढूंढ के ने, और नून की नून विदाई कर देंगे। मामा बतावै था, इसका पीहर तो इतना अच्छा कोन्या, हम इनके पीहरिये बन जावेंगे। ठीक है श्याणी, तू पहले इसका दुख तो बाहर तो लिकड़न दे मैंने। दुख नू ना लिकड़े, यो दुख इतना गहरा है, भीतर ते ही रम लिया। आंख देखी थी उसकी, काली होली कती, इतनी रोवे है दिन रात। बेचारी ने ना खाण की सोधी, ना पीण की सोधी, ना सोण की सोधी। कोई ना, तेरे धोरै रहगी, ठीक हो जाएगी फिर तो। हाँ, थोड़े से ब्याह के रंग चा देखेगी ना, हाँ। फिर ठीक हो जाएगी। और फिर मैं आस्ते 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 बात कर लूंगी, फिर सब कुछ ठीक हो जाएगा। ठीक है। माँ, देख, हम तो आज चले जावांगे, शालू का ख्याल राखिए पाछे तै। या कुछ खाती पीती भी कोन्या। इब जितने दिन मैं रही हूँ ना, मन्ने खुद तै खवा दिया तो खवा दिया, ना तो नुए पड़ी रहा करती। बेटा, तू आड़े की चिंता ना करे, मैं थारी माँ हूँ, मन्ने औलाद जाम राखी सै, अर मन्ने अच्छी तरियां बेरा सै, क्यूकर बालकां ने राख्या करे। मैं इसने टाइम पर रोटी पाणी अपना आप खुआ दूंगी। और हाँ, टाइम सिर तै आ लियो, हफ्ते पहले तो आ ही लियो ब्याह तै। बेटा, मैं तो 4-5 दिन पहले भी आ जाऊंगी, कोई दिक्कत कोन्या। लेकिन मेरी बात सुनो, उड़ै अच्छी तरियां काम करियो, अच्छा? उड़ै किसे की ना बुराई ना लियो। और मेरी बात सुन, सुथरी ढाल काम निपटाइयो। और है ना, कोई सा घर नहीं छूटना चाहिए, सारे घरां में बुलावे दे आइए। और तेरी ताई चाची तो जरूर कह दिए। किसी बात कर रही है माँ? ताई चाची तो पहला है, और तू ए घर में नहीं है, तो उनकी तो बात मन्ने पहला माननी पड़ेगी। क्यों, घर में वे तो बड्डी होंगी। और बुलावा की तू टेंशन मत ना लेवे, वे तो बुआ हर दे के आवेंगी। और बुआ हर तो सारे घरां जाणे हैं, वे कोई सी घर ना छोड़े। ए नू तो उन पर पूरा भरोसा सै मन्ने, पर तेरी बिचली बुआ सै ना, पूरी नखरों सै। जिन तै वा ना बोलती होगी ना, उनका बुलावा कती नहीं जाओगा और ना थमने जाण देवेगी वा। बस, तू क्यों बीपी हाई करे है अपना? मैं अपने लिए बेबे ने भेज दूंगी और समझा के भेजूंगी अक लगत लारे सारे घरां बुलावा देना है, बस। वाह, बात तो ठीक सै। मेरे देवर का ब्याह है, सुन्ना कोन्या जाण दूं। आड़ै मैं अपना आप संभाल लूंगी, आड़े की चिंता ना करिए तू। ठीक सै माँ। अरे काम और करिए, मेरी बुआ ने फोन करके तू एक बै नू कह दिए अक बान का सामान सही तरियां तैयार कर लेंगी। मैं तो कहूंगी ना, नू कहेंगी बहू अपनी चलावे है। ये तू चिंता ना करे, किमे रह भी जावे ना तो बाजार में चली जाइए और रुपये धरे सैं अलमारी में और चौकस ताला मूंद कर राखिए, समझ गई? ठीक सै। ब्याह में ऐसा ही काम होवे है, किसने के कहवांगे? या बात भी सही है। अर मेरे लिए ब्याह में नहीं देख्या तमने, थम बाद में बताओ थे मन्ने, 10,000 लिकड़ गए। 10,000 और वो जेब भी उठ गई थी। फिर वाए बात सै, किसके जोड़े चेक करांगे हम? ना, न्यू भी माड़ा ही लागेगा फिर। और? अले फूफा रूसते हांडांगे, किस किस ने बुलावां? ना, चिंता ना करे तू, काबू साचा करके चलेगी ना, सब किमे ठीक हो जाएगा। जीजी ने ले आइए माँ, इसका जी लाग जाएगा। हे, मैं ले आऊंगी, तू माड़ा मन ना करे। अर जा, कह दे कपिल ने, लिकड़ो जल्दी तै, ना बस लिकड़ जाएगी फिर थारी। जाऊं। देख, बहू ने कितनी चिंता सै, इस घर की भी और उस घर की। मैं तो न्यू कहूँ, भगवान इसी बहू सबकै आवे। बेटा, एक बात बता, तू कद तक नुए रोती रहेगी? हे बुआ, के बताऊं, मैं ना किमे बताण जोगी। मैं कड़े रोऊं हूँ। इब नू पहले ढाल हांसे खेले तो मेरे पै जा कोनी। चुपचाप बैठी रहूं, अपना टेम काटण लाग रही हूँ। तू मन्नै न्यू बता, यो दुख के तेरे एकली में पड़ रह्या सै? ये भतेरी लुगाई सै जिनमें दुख यो पड़ रह्या सै। फिर जिंदगी सै बेबे, आगे बढ़ना पड़े सै। अर या पहाड़ जिसी जिंदगी है भाई, काटणी तो पड़ेगी, चाहे हंस के काट ले अर चाहे रो के काट ले। मन्नै ना बेरा बुआ, वे लुगाई क्यूकर आगे बढ़ गई, क्यूकर दोबारा तै उन्नै जिंदगी शुरू कर ली। मेरे पे तो यो दुख कोना ढक्या जांदा, अर ना मैं आगे बढ़ना चाहती। मैं जड़ै हूँ उड़ै ठीक हूँ। शायद भगवान ने मेरे खातर यो फैसला लिया है, मन्नै इसी जिंदगी काटणी है। ये पागल ना होवै, तन्नै के बेरा भगवान का तेरे खातर के फैसला था। अर तू रोवै है ना, तन्नै एकली नै दुख कोनी होंदा। ले मेरा भाई बैठ्या, उसनै भी दुख होवै सै। तो मैं तो ना चाहती ना बुआ, अक बाबू नै दुख हो, सारा सारा दिन लिकड़ जाए, किसे बालक के हाथ रोटी बाहर पहुंचा दूं। मैं तो श्यामी भी ना जांदी। मन्नै बेरा है, मन्नै देखदे उन्नै अपना बेटा याद आवै। फिर श्यामी ना जाण तै के ये दुख कम हो जाएगा? उसनै भी तो दिक्कत है, तू भीतर बड़ी रह सै, सारी हाण रोए जा सै। तू नू बता, तू इस ढूंढ के ताला मरवावेगी के? जब मेरा भाई ही नहीं रहेगा, तो ये बाहर कुकर खुले रहेंगे? किसी बात करे बुआ? तो सही तो कहण लाग रही सूं। इन आंसुआं नै पूछ, आगे बढ़। अर देख, मेरी बात सुन। तू नू बता नै, के करूं मैं, जिसतै इस घर का दुख खत्म हो जा? तो मैं बताण तो लाग रही, तू सुनेगी जदे तो। मैं ल्याऊं तेरे खातर बढ़िया रिश्ता, और अपना ब्याह कर ले और आगे बढ़ जा बेबे। ना बुआ, मेरे पे ना होगा यो काम। हाँ, कोनी हो तेरे पे, मार दे मेरे भाई नै, ठीक सै, कर दे इस घर के बारह बाट। तो तम नू बताओ नै, जब एक बार ब्याही थी, वा ए पार ना उतरी, दोबारा यही चीज भाग में लिखी गई, फिर क्या करोगे? फिर मैं कित जाऊंगी? ये तो जरूरी थोड़ी ना सै, भगवान नै अगर इब इसी बणा दी तो आगे भी इसी बणावेगा। सुथरी सोचेगी, सुथरी बणेगी। पहले रोण लाग रही सै तू म्हारे घर नै। मजबूर हूँ बुआ मैं, मैं तो अपना दुख किसे तै बता भी ना सकती। माँ बाप सहारा दिया करे, मेरा तो वो भी कोन्या। तो ना बता सकती नै, इस दुख नै अपणे भीतरले में राख, मेरे भाई नै ना मारे, ये जोड़ दो हाथ, समझ गई? और जो कहूँ ना वो चुपचाप कर ले। रो रो के घर के बारह बाट कर राखे सै। तू के गया, मेरी तो ढाल ए चली गई। इब मन्नै यो भी देखना पड़ेगा कि इब ये जड़ै बांधेंगे, उस खूंटे के भी बंधना पड़ेगा। कित जा कै आऊं थी, बाहर जा? हाँ भाई, और बाजार कानी जा कै आऊं थी। मेरे तै बता दिया, मैं चल्या जा। भाई, तन्नै भेज तो देती, फिर नू है, वे बहू होर नै कपड़ा लेगी होंगी बाजार में तै, तो रपिये रपिये तुड़वाणे होंगे, किमे और सामान होंगे, वे दुआ दूंगी। और हाँ, यो ब्याह वाला काम भी सै। नू है, सबका हिसाब नक्की करदे चालांगे ना, तो बाद में ज्यादा दिक्कत कोनी आओगी। ये अच्छा है भाई, दबचीड़ ना पड़ेगी, अपना आस्ता आस्ता संगवा देगी। या तो सही है भाई। करया देख ले तो। हाँ, अरे एक काम करिए भाई। हाँ। रोटी खा लिए। हाँ, रोटी खा लूंगा, बस भूख सी कोनी पता। ठीक सै भाई, जल्दी आ लूंगी मैं, हैं? ठीक। देख, भाण हो तो इसी हो, घर नै ब्याह है, उठे की भी चिंता कर रही, अर उरे मेरा घर संगवा दिया। बहू नै कती याद नहीं आण देंदी क्या है? के करया जा? इब ये ना संगवाऊंगी तो कौन संगवाओगा? घर कुणबा देख लिया, इतने राजी रहे, इतना आदमी धोरै सब किमे सै। आज मेरे पर दुख पड़ रहा तो एक भी आग खड़्या नहीं होंदा, सारे मजे ले रहे। अच्छा साला का उजड़ जे। भाभी राम राम। राम राम देवर, राम राम। ल्यो। थारी माँ ठीक सै? हाँ, ठीक सै माँ। हरी सब्जी बनाई थी, मेरी माँ ने भेजी है। क्यों दुखी होए देवर? बोले, खा लेंगे। कल बतावैं थे बाबू, बोले एडमिट होई थी, मन्नै तो बेरा ना पाट्या, आऊं अर ना। वो बस वो एकदम घणा बुखार हो गया था। न्यू कुकर बुखार हो, ध्यान नहीं रखते के? तो ताता सीला परहेज तो करदे कोनी, बेरा है तमने भाभी। तो देवर ब्याह करवा ले, बहू आओगे तो आप हो जाएंगे परहेज। करवावां भाभी। ब्याह कराण की के जरूरत सै? तू रही यार, शर्म कोनी आंदी के म्हारे घर में आती आणा? अरे इब तो हम जीवां सां, ठा कै मुंह म्हारे घर में बड़ गया। बुआ। के बात? के बुआ बुआ करे सै? के कहण लाग रही तू? के कहण लाग रही सूं? मेरे भाई और इबे मैं जीण लाग रहे सां, म्हारे माथे के फोड़ोगे के तम? बुआ, होश में रह के बात कर ले, के कहण लाग रही है? तेरी सोच गंदी तो के सारे गंदे हैं? या ए तो बात मैं कहण लाग रही सूं, गंदे सो तम। हाँ, तन्ने दिखां गंदे। तो सै गंदा, क्या खातर आए थे मेरे घर ने? गोबर काढण आया था? मेरी माँ ने भेजा था सब्जी देणे, ठीक सै? मैं न्यू कहूँ सूं चला जा आड़े तै, ना तन्ने तेरी सब्जी ने बाहर फेंक के मारूंगी मैं। बुआ, क्यों बात बढ़ा, बेचारे ने के कही है इसने? तू चुप हो जा, घणी मेर ना लेवे, तेरे बरग्यां ने तो बिगाड़ राखे सैं ये। के बिगाड़ राखे हैं? बोल ना फालतू, बुआ की अपनी जगह होगी, ठीक सै? चल जा आड़े तै, ना तेरे गट्टे काढ दूंगी, देख ले। बेशरम की जगह म्हारे घर ने बड़ा था कने। और तू काल तक तो बड़ी सती सावित्री बने थी, पेश में बाबा के दिखावै थी, अर इब बाड़ लिया यार घर ने तन्ने अपने। बुआ, ऊपरले तै डर ले, कम तै कम नू तो देख ले, थारे घर की बहू हूँ, तू के बोले? अरे कुणबा का बालक है वो, के मेरे तै बोल बतला भी नहीं सकते? इसे बात का दुख सै कि तू म्हारे घर की बहू सै और वो कुणबे का बालक है, पर शर्म आणी चाहिए देख तन्ने, थोड़ी बहुत तो शर्म आ जा किमे। क्यों शर्माऊंगी, मैंने कुछ गलत थोड़ी करया बुआ। ना ना, तन्ने कड़े गलत करया सै, दो चार कुंगर और बाड़ दे। अच्छा, घर में कोई आवे तो ना मैं बाड़ूं के? इब काम भी नहीं आ सकते अपने। एक बात बता, हम सब दिन बाहर बैठे रहो, जब म्हारे धोरे तो कोई ना आवे, तेरे धोरे क्यां तै आवे? वो पूरा घर नाप कने। रहण दे बुआ, बात का बतंगड़ ना बनावे, क्यों बदनामी करे? पहले भाग फूट रहे मेरे तो। मैं बात का बतंगड़ बना रही हूँ, मैं बदनामी करूँ सूं? मैं न्यू कहूँ, इस जीभ ने ना भीतर राख ले, ना काट कर बाहर ने फेंक दूंगी। समझ में आगी बात? मर जा भीतर ने। मेरी तो जीभ ऊपरले ने काट दी। काट दी तेरी जीभ, एक गाड्डी जबान ले रही सै बीबी तू, बेशरम। आज मैं अपने भाई ने नहीं बताऊंगी री इब। ए राम जी रे। क्या लाग थी कोमल? क्यां के लागूं थी भाई, ये पौधे पाधे सरकाऊं थी। 2 घंटे हो लिए तेरी बाट देखदे ने, कड़े जा रहा था? तो कप चा की बना दे, जाऊं तो कित था, उठे धर्मशाला में बैठ गया। मैं थोड़ी बार मन सा मेरा भी और सा हो जा, मैं भूल लाग गई थोड़ी बहुत। फिर या के तन्ने छोड़े किते बैठण लायक? के बात होगी? के बात होगी भाई, मन्ने तो अपने मुंह तै बतांदे ना भी शर्म आवे सै। सालू ने किमे कह दी के? अरे भाई, कह देवे ने, कही सुनी तो ओटी भी जावे। न्यू सै, घर में लड़ाई झगड़ा तो होए सै, पर इसके तो लक्षण ही और चाल रहे सै। के हो गया इसा, किमे बताओ भी की, के लक्षण कर दिए? अरे बेचारी पे दुखी बहुटिया ना, लक्षण भी कर दिए। भाई, मेरी बात सुन, आड़े ने छोरा आ रहा था और हाँ मेरा आला हंस हंस के बतलावे थे और ब्याह की बतलावे थे और मेरे जांदे कती चुप हो गए। और जब कही मन्ने तो मेरे मैं घले सै दोनों के दोनों, और वा तो उसकी मेर में बोले थी, मन्ने तो रुक्के भी ना मारे, चुपचाप काढ्या मन्ने वो छोरा। तेरे वो भड़ाका लगा, किमे काम आया होगा, उसकी माँ ने भेज दिया होगा। ठीक सै भाई, या बुढ़ाके में रहिए, एक दिन या तन्ने गोली दे जाएगी, फिर रहिए अपना इज्जत बेइज्जती सामदा होया। इसी लागती तो कोन्या भैया, जिसी तू कह है, मेरे विश्वास कोन्या होंदा इस चीज का। भाई, मैं कद कहूँ कि अपणे लिए खराब सै, पर न्यू बता, देख, छोरा अपना जा ए लिया, काल ने मन भटकते के वार लागे सै, नुए छोरड़े आए गए तो बिगड़ जाएगी एक दिन। मेरे तो किमे समझ में आंदी कोन्या, के राह घाट घालां इसका। किमे तेरे समझ में आंदी हो, तू बता दे। भाई, इसका राह घाट तो एक ए सै, इसने ब्याह थ्या के ने घाल दे। अर मेरे तो एक समझ में आवे सै, या आड़े तै चली जाएगी ना, तेरे जदे भूल पड़ेगी, ना भूल के पड़ेगी। अर देख भाई, मेरी नजर में सै एक रिश्ता बढ़िया ए सै, अर तन्ने तो बेरा ए सै तेरी भाण का, मैं के भूंडा करवा कर राजी सूं, सुथरा ए करवाऊंगी। तो देख ले, तेरे के समझ में आवे है, बुला ले उनने, कद आवे हो, फिर आदमी इसे हो, क्यों इस पे बेचारी पे यो दुख पड़ रहा, गैल ना माँ बाप सै कोन्या, मैं भी नहीं चाहता कि किते जाके दुख पावे। भाई, तू कतिए चिंता ना करे, तेरी बेबे इस तरह काम करेगी, हींग लागे ना फिटकड़ी, बहू घर आण पड़ी, सुथरा ए काम ढूंढूंगी। इब एक काम करूं, मैं तेरे खातर बना ल्याऊं चा, ठीक सै? ठीक सै, बुला लियो ना भी। ठीक सै भाई। देख, कितनी चिंता करण लाग रही। छोरा तो गया है, कदे तेरे कालख ना पूजे, घर की भी सोचे। ये तो घर कान्या गया था। के गया था चाचा? कन्ने जाण जोगा दोबारा छोड़्या हूँ। के बात होगी थी? के बात के हुई थी चाचा? बुआ के लखण दिन नु बोली मेरे ते। तू वाके भाई बावली सै, नु बोली, उसने किमे न किमे देख्या होगा। के देख्या है चाचा? नु बता दे, उसने बूझ ले मेरे में के देख्या है, मन्ने के गलत कही है? राम राम करी थी जाके, मेरी माँ ने सब्जी दी थी, वा देण गया था। अर भाभी न्यू बोली, अक तेरी माँ बीमार रह है, ब्याह करा ले, उसने बुढ़ापे में सुख मिल जाएगा। अच्छा। वो आंधी मेरे सिर पर चढ़ गई, बता मैंने क्या कही थी ताऊ? कोई बात ना भाई, भाभी बूढ़ी हो रही सै, उसने और किमे सुन गया होगा। बाकी इसी ना बहू में मन्ने वो दिखता, ना तेरे में वो दिखता। अरे ले चाचा, जब मैंने भाभी के बारे में कदे गलत सोचा हो, अपना घर मान्या सदा, ठीक सै, मैं तो नेम भी दे दूंगा, मंदिर में चढ़ जाऊंगा। नेम तो भाई साचा भी खराब और झूठा भी खराब। बाकी घर का टाबर है, भरोसा हमने तेरे पे भी, और भरोसा बहुड़िया पे भी सै। उसका थोड़ा दबचोड़ सी माच री, नू ना ब्याह सै, उरे ने तेरे भाई आला दुख हो गया किमे बहू ने देख के उसका भी चौगड़ ते दिमाग हांडे जा, कह दी होगी, बुरा मन्ना मानिए तू। चाचा, बुरा तो कोनी मानदा, अर मन्ने तो ये बात मेरी माँ ते ना बताई, मैं खामखा दोनों घरां रोला माचेगा, अर बुआ ने मेरे ते इसी इसी कही है ना, आज बस मैं तेरे घरां भी ना आऊं। भाई, कोई बात ना, उसने कह दी होगी। अपना तो परिवार, एक दूसरे के ना जावांगे तो के काम चालै? चल ठीक सै, मैं तो न्यू आ गया था पूछण। ठीक। ले भाई, अच्छे दो ही ध्यान गेरे। छोरा भी इसा कोन्या के शक हो जा, पर ना बहुड़िया इसी के उस पर शक कर लो। उसका भी दिमाग कई जगह चाल रह्या सै, कह दी होगी किमे। चल, ब्याह की कहवै सै, राजा रिश्तेदार देख लिया। शालू है? हाँ बुआ। देख बेटा, मन्ने भाई तै बात करी है अर तन्ने देखण आले आवे हैं। मन्ने देखण आले आवे हैं? हाँ। क्यों बुआ, उन तै के बात करी? बात तन्ने मेरे तै करनी चाहिए थी। इसी तावली? अरे तू नू कहवे थी कि ब्याह करना पड़ेगा तो साल दो साल टेम तो देती तू मन्ने उभरण का। मेरी बात सुन, जिंदगी आगे बढ़ानी सै, रोकनी कोन्या, समझ में आई बात? अर वे आवे ने चोचले करके ना दिखाइए, समझ गई ना? मैं चोचले ना कर रही, आदमी गया है मेरा, दुख है मेरा भीतर, अर मैं वो ही रोण लाग रही हूँ। अर मैं तमने कहंदी भी कोना मेरा सहारा बणो, पर मन्ने तंग तो मत ना करो कम तै कम। तेरा आदमी गया सै, म्हारा किमे लागे था वो? सोचूं ना भीतरला पाट पाट आवे सै। भतीजा था वो मेरा, अर तन्ने बेरा है ने, मूल तै प्यारा ब्याज होया करे। अगर वो प्यारा होंदा ने बुआ, कहवे कहवे है, अगर दिल ते तेरा दर्द होंदा ने, उसकी अमानत हूँ मैं, उसकी निशानी हूँ, तू मन्ने संभाल के राखदी, नू किसे और का हाथ सौंपण की तैयारी ना करती तू। ये तेरा केरली का दुख कोन्या, म्हारे भी सै, इतना अपना भीतरला पाड़ के कुकर दिखाऊं मैं? तो मैं किसे गेल फेरा पर ना बैठ सकती हूँ। मेरी बात सुन ले ध्यान तै। बुआ। जो तन्ने उड़े ना नुक्कर करी ने, तन्ने जान तै मार दूंगी, समझ गई ने? मेरे भाई ने जी लेण दे, तेरे का हाथ जोड़ूं सूं। तेरा बिक ना रही मैं, इसा कोई रिश्ता कोनी, बुआ ही लागे, माँ कोनी, मेरी सासू कोनी, जो तू मेरे पे हाथ ठावेगी। बेटा, मैं हाथ ठाणा कोनी चाहूँ थी, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। देख बेटा, न्यू बता, यो बुड्ढा सै, काल ने इसका कुछ हो गया, तेरी सोच सोच में आए, मैं क्यां का लागूंगी? ए मेरा भाई एक ए सै। बुआ, इसी क्यों? तेरा आगे हाथ जोड़ूं सूं मैं। हाथ क्या तो जोड़े? इसी ना करे म्हारे गेल्या। ए मेरा भतीजा पहले गया, ए और दुख ना दिखावे तू। तू रोवे ना बुआ, तू चुप हो जा। हाय, के करूं मैं? ठीक सै बेटी, तू अपने मन की मर्जी चला ले। ना बुआ, भगवान क्यों करे? बाबू का किमे हो, कर लो तेरा जो जी करे। भगवान तन्ने हमेशा खुश रखे। तेरे तै यही उम्मीद थी मन्ने बेटी। देख भाई, बात सही सी, वा सै दूजबर, अर उसकी बुआ सै, बुआ सास, वा करवाण लाग रही रिश्ते ने, तो तू देख ले। बाकी वा रुपये मांगे सै 3 लाख। 3 लाख? और हाँ। दूजबर के? हाँ, 3 लाख मांगे भाई। के हो गया जब नू देख, बालकां टूक हो जाएंगे यार, तेरी उम्र देख, तने कौन ब्याह होगा इस उम्र में? मन्ने तो मान 3 लाख रुपया में करवाण लाग रहा सूं। भाई, तेरे तै पहले भी आया था एक, वो थोड़ा में सदभाव था, फिर माल पसंद कोनी आया उसका, जा तै नाट गया मैं तो। घणी आच्छी छोरी, घणी सुथरी। अर मैं नू कहूँ बालकां नै कहण नै तो माँ हो जाएगी, अर तेरा राह हो जाएगा। मन्नै नू बता, बालक चिलक तो ना है उस पै? ना, ना, कुल में 5-7 महीने हुए थे ब्याह नै, अर वो गया मर। ठीक, बाकी तू देख ले। यो तो समझ में आ गया मेरे। बाकी इसी कौन सी बुआ होगी जो नू करवावै आपका भतीजा की बहू? अरे वा सै लोभण, बुआ के सै, उसके सै छोरे का ब्याह, अर उन्नै सै रुपया की जरूरत है। वा रुपया लोभ में करवाण लाग रही सै, पर आपां नै के मतलब सै किसे दूसरे परिवार के मैटर तै, आपां नै के मतलब? तेरा काम बणन लाग रहा है, रुपये गिणवा अर गधड़ दे ब्याह करवा। अरे वा तो बात ठीक सै तेरी, पर नू बता मन्नै, तड़कै नै कोई उक चुक होगी तो कोडे एक परिवार सै उनका? अरे परिवार तो के सै, बाप बाप सै। अर जब नू देख ले ना, बुआ करवाण लाग रही सै, तो काम पक्का ए पावैगा, परिवार तै घणा लेण देण ना सै। चल ठीक सै, कर लिए बात आगे, दे दें 3 लाख रुपये तो के बड्डी माया सै अपणा खातर है। तन्नै किमें जरूरत हो वा बता दिए। अरे वो तो ठीक सै, नू है, मन्नै इब खाद बीज खातर थोड़े से पीसड़े चाहिए सै, अर खाद बोणी है, किमें 70-80 हजार रुपये हो तो देख लिए, मेरा भी नू काम चल जाएगा। किमें बात ना है, काम तो तेरा हो जाएगा, 70-80 हजार की जगह लाख रुपये भी दे दूंगा, लेकिन तन्नै बेरा है ना, पिछला नू रिजेक्ट करया था, माल आगे बढ़िया ना था। ना, बालक सै एक नंबर के, अर काम पक्का मान, तू रुपया की तैयारी कर। ठीक सै। जा कबर ल्याना, तू बैठे है, कितनी बार होगी। और हाँ। माणस आ रहा इतनी दूर तै चाल के ना, और ठंडा लिया ये आंदा। राम राम जी। राम राम जी, राम राम। पिछाणे कोन्या, बैठ जाओ। बताई। ये मन्नै बताई कोनी सवेरे, रिश्ते खातर आवेंगे। छोरा कौन सा? छोरा? भाई, यो छोरे का बाबू सै, वो छोरे का छोटा भाई सै, अर यो वो सै रिश्ता कराणिया। बुलाण में दिक्कत नहीं हुई ना? ना जी, दाऊ आराम तै आगे। ल्यावां तो छोरे नै भी थे, फिर वो ड्यूटी पे चला गया, नू लग छुट्टी ना मिलती बाबू। हाँ, चलो, आजकल प्राइवेट नौकरियां काम भी इसा है, प्राइवेट हो चाहे सरकारी, छुट्टी तो दे के राजी है ना। हाँ, बस। सालू तै कह दे ना कि मैं चाय पाणी बना ले। चाय पाणी? भाई, शहर के आदमी सै, चाय पाणी थोड़ी ना पीवेंगे, ठंडा पीवेंगे। जा, ठंडा लिया। हलो, मैं ले आऊं। हाँ। के चाल रहा है यो? के चाल रहा सै के? ठीक चाल रहा सै। Our new बताओ, रुपये ले आए के ना ले आए? ल्या तो फिर दे। हाँ, रुपये आण में कितनी वार लगेगी? बुरे हैं, गिण ले। बाकी एक बात सै, दूज बर सै यार, अर तू रुपये मांगे घणे। मेरी बात सुण, घणे झूठ बोलणे पड़े सै। नरे पापड़ बेल कर जब काम बण्या सै यो। दूज बर थ्याण लाग रही सै, थोड़ी सै के। तन्नै ये रुपये दिख गए, इसकी उम्र तो देख ले, इसका तो कोई कुतिया भी ना ब्याहवै। अर मैं छोरी दुआण लाग रही है, छोरी जोड़ते इसके बालक सैं, बूढ़ा ढांड। जो काम कही है ना, वो कर ले, फालतू जबान ना चलावे। काम तो मैं करूंगी, पर उससे पहले मैं रुपये गिणूंगी। कोई ना, गिण ले, संभाल ले, ईब की जिम्मेवारी म्हारी पाछे की नहीं है। तो जदे संभालण लाग रही सूं। इस लुगाई नै भरोसा है कोनी भाई। भरोसा मैं अपणे बाप पे ना करूं, ये तो फिर भी रुपये सैं। संभाल दिए होंगे, हैं? हो गया होगा जो थारा काम था। अरे मन्नै तो इतना भरोसा करया, अक या मेरे बारे में सोचे है, मेरे घर के बारे में सोचे है, इस दुखियारी बहू के बारे में सोचे है। अर तू ये सोचण लाग रही, के कमी छोड़ दी थी हमने? अरे तन्नै धन ए चाहिए था ना, मेरे पे के है? मेरे तै बता दे, मैं सब किमें दे दूंगा तन्नै। अर तू इतनी डूबगी, अक आज इस बहू का ए सौदा कर दिया। अर तू नू भी भूलगी, वा तेरी बेटी की उम्र की है। अरे उसका मुंह नहीं सूख्या करता, तेरे तै बुआ जी, बुआ जी, माँ, माँ कहंदे। अर तन्नै आज इसे का सौदा कर दिया, इसे नै बेचण चाली। अर मन्नै इतना भरोसा था तेरे पे, अपनी जान तै भी ज्यादा। जे तू मेरे तै नू कह ना, अक अपनी जान दे दे, वा भी दे दूंगा। अर तू इन चार कागज के टुकड़्यां पे इतनी डूबगी, एक लुगाई होकर लुगाई का ए सौदा करण लाग रही तू। भाई। भाई, गंदी जुबान तै मेरा नाम मत ले। अर तू रे, थारा यो ए काम सै? म्हारी किमे गलती कोनी जी। 70 दिवाली पी रह्या, अपनी उम्र तो देख। अर तू छोरियां के सौदे करता हांडै, हैं? शर्म नहीं आंदी थमने? थारे बरग्यां की वजह तै के बेरा कितनी छोरी मरै हैं। देख। थारा यो ए इलाज सै। एक्शन। अर तू काल तक तो बड़ी साथ देखा। थारा यो म्हारी गलती कोनी जी। थारा यो ए इलाज सै।